हनुमान जी महाराज की जय। हनुमान जी महाराज की जय। बोल भाई सब संतन की जय। उदबत्ती लगाऊ कपूरेरी जोत। आजो आजो रे भाया बलाऊ ओत। आजो रे भाया। उदबत्ती लगाऊ कपूरेरी जोत। आजो आजो रे भाया। सागरेरे माई नाव डगमग कररी। राजा कोण मार तुकारी। आजो रे भाया, आजो रे मजोत। मिला जो रे भाया जोते मजोत। कोनी काई? आनाने मोठे तारला दर्शन। हा, हा। योगी सेवा भाया देव देश परसाना। आकी हुंडाग। ए, आकी हुंडाग जगारी मोत। शेरी आकी हुंडाग जगारी मोत। वा, वा, वा। हमार वटपळ तांडेर जे नामांकित झीलकरी हमार विठ्ठल काका आणि विलास भिया, विठ्ठल आणि विलास हे नामांकित झीलकरी, आणि दोई सामुती हमारे मंडळीना 21-21 रुपया पारितोषिक मुळे धन्यवाद। वा, वा। वसोज ज्ञानकुळ मांगीलाल राठोड, रेवाळ गोस्ता तांडा, हमारे मांगीलाल भिया सामुती सुद्धा 21-21 रुपया पारितोषिक मुळे धन्यवाद। वा, वा। धावती वेळेर माई सेवा भायान बलाय। आवरे भिया। अब एक भजन ये बापूर बोलू छु। वा, वा। रातभरेती वरो भजन विदो कोनीच। हा। हा। वा। पिसा देन बलायच हो। हा। हा। वा। ई कार्यक्रम छ वरो। वरो, वरो। आणि वो बापेरो भजन विदो कोनी। हा, वा। एक छोटोसो भजन बोलू छु। हा। बलाऊ बापू रे, आयची काई रे, बेटा बोली रो रे, दादा रे, वा। बलाऊ बापू रे, आयची काई रे, बेटा बोडी रो रे, सतारे वास। नात्या पोत्या रो रे सतार। अभी मूर्ती फेर मळेवाळ छेनी। कोनी मळ। मळेनी, मळेनी। हा, वा। हा। कई लाख करो चतुराई। कर्म का लेख ना मिटे मेरे भाई। कोनी काई? वा। लाख रुपया दिने तरी बाप मळेवाळो छेनी। मळेनी भिया। भारेती भार सोनो दिने तरी मळेवाळो छेनी। छेनी। आज ऊ चलोगो, वा, वा। आज तीन भाई, हा, आणि एक भेन, वा, ये बापे बिगर अनाथ वेगे। वेगे, वेगे। बलाऊ बापू रे, आयेची आयेची काई रे? बेटा बेटा बोडी रोरेच तारे वास। मूर्ती तार देखेना। मूर्ती तारी देखेना। वा। अत्रातीच कोनी। हा। 13 जण वेगे, बापेन जायेन। अरे हो जा। सुनो, सुनो, लागरे तारे आंगणेमा। आज 13 जण वेगे, बापेन जायेन। सुनो, सुनो, लागरे तारे आंगणेमा। अरे बाई रे, अरे बाई रे। समदी आवगे, सगा सेणा आवगे, तांडेर नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पटले, आसाबी नसाबी से तंटामुक्ती अध्यक्ष आवगे। माता आणि भेना आवगी। वा, वा। पण, हा, आंगणो भरान निकळरो कोनी। कोनी भिया। हा। वा, वा। आज 13 जण वेगे बापेन जायेन। हा। पण सुनो सुनो लागरोच वरे आंगणेमा। जरूर। आंगणेर माई सुनो लागरोच। लागच, लागच। जे वात छ, हा, वो वात आज आता छेई। छेनी, छेनी। हा बा। वा, वा। वरे सारू। हा। से समदी सगा सेण तो झुररेच। हा बा। पण गामेवाळा सुद्धा झुररे। झुररेच, झुररेच। हमार गणेश महाराज भी। हा। हमार ज्ञानेश्वर भी। वा, वा, वा। रातेनो भजनेर माई के। हा बा। असो मनक्या आरो। हा। रोतेरो आसू लुएवाळो। लुएवाळो। भूकेन बाटी खरायवाळो। तरसेन पाणी परायवाळो। वो व्यक्ती तमारे ये नगरी माईती चलोगो। चलगो, चलगो। एना दुःख तमार तांडेवाळेनच कोनी। हा। पूरे परिसरेर समदी सगा सेणेन सुद्धा एरो दुःख छ। दुःख छ। वा। असो वरो परिवार छ। हा बा भिया। सोनेती सुंदर वरो परिवार। जोरदारी जोर बोलो संसार। सोनेती सुंदर ई वरो परिवार। अरे वा। बाबू जोरदारी जोर बोलो संसार। बोला, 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 बोला। पुरा मने बाई रे, बाई रे, सोनेती सुंदर, हा, ई वरो परिवार। बोल, बोल। आज तीन भाईरो, हा, एक प्रकारे वाजा गाजा छ। हा, बा। तीन भाईर एकी छ। जरूर। हा बा। वा, वा। मग देखो, हा, जत तांडेवाळ संपूर्ण भजन सांभळेन आव। वा, वा, वा। वो तो समज लेणो की ये घरेवाळेर एकी छ। हा बा। हा। कधी कधी आम भजनेन जावचा। जावचा, जावचा। ए, हा। आंगेवाळो लयलयाट पार्टीवाळो मनक्या रच, पिसावाळो रच। जरूर। वरे आंगणे हुडा काळो कतरा रेनी। अरे। हा। वा, वा। काई चाटीची वर, हा, पियाना। काई करीची पिसान? हा। हा। अरे तारकन प्रेम छेनी, हा, तो रिप्यान काई करी? काई करिया? हा। वा। पिसा तो पामणोच। हा। पिसा आज छ सवार छे। आज छ सवार छे। हा। पछ वरे सारू मनक्या अभिमानेम कोनी आणो। आणो कोनी। मनक्या, हा, अभिमानेर माई कोनी आणो। आणो कोनी। हा। हा। रात भरेती हमार बारी नानक्यापणेती भजन चालू र। वा, वा, वा। पण शेवट शेवट से रावण वेगे। हा। ओ, वा। आंगोळो उठो भिया। हा, वा। आंगोळो उठे मत दो। हा, वा। अरे चार दनेरी जिंदगी छ। हा, वा। आज बापू चलोगो। चलगो। सवार याडी जायवाळ छ। हा। काही दनेन काका जायवाळो। हा, काही दनेन काकी जायवाळ छ। ई घर जागेप रेवाळो छ। वा, वा, वा। जो म बोलता बोलता म एक दन मर जायवाळो छ। हा, पण झिलकरी जागेप रेवाळ छ। ये झिलकरी जागेप रेवाळ छ। हा, वा, वा। अन काही दन ये बोलता बोलता झिलकरी मर जाय। हा, तरी ढोलकीवाळो रेवाळो। ढोलकीवाळे का रीच तार रात भरेती? रचाऊ। रिची मको। हा, कपडा मपडा टाईट छ, केर मांगल लिया आज। वो छोरा, तू रात भरेती का बोलरो छी? कोनी? तार न ओर काई लढाई वेगी काई? अरे काई छे, तोर वाटो ढेर होता, मारेती सुकारोच करत। हा। अनु काई छेनी। हा। सुकारोच केरेती। केरेती। ओ दन पन्नी खालदो कच। पन्नी खालदो? हा। बळद छु काई कच। हा। हा? हा। कारण एक याडी बापेर अनंत आपणे उपकार छ। अच्छा। याडी बापेर एक छोटोसो भजन लुचू। वाह। केता केता फुटगे नगारा। राते महाराज के, ये भजन बोलेवाळे याडी बाप नाळी खारे छे। हवा, हवा। भजन बोलेवाळे याडी बाप। हा, नाळीच। आणि जे महाराज ये याडी बाप नाळी खारे विय। हा, महाराजच काई कामेरो। हवा। हा। केता केता फुटगे नंगारा। भारत मारो ध्यान छ। आपणे घरेमा बाप न याडी। ओज खरे भगवान छ। तमारे घरेमा बाप न याडी। ओज खरे भगवान छ। तमने देवच छे इच्छा। हाव। रातेर के हम। वा, वा। कर्म आछे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। हाव। नेर तमारी साफ रकाडो। हाव। धरत मथुरा काशी छ। कोनी काई? हाव। म्हणजे याडी बापेर अनंत उपकार काई छ के जाऊ। काई, काई? ई याडी काई कीदी? काई भिया? नानक्याती दोन बोट बनाई।